बाबू टेंगनू आज्ञा हुजूर। बाबू मेंगनू आज्ञा हुजूर। ये हमर जंगल लोग मने केंता केंता आछत रे बाबू को तो छने किने दुगने আছে किने सुगने আছে सब भल ने अछन हुजूर जे सबु तो भल ना आछत। हां ई मोर भंजा केने गला मु तो ताके सकालु नि देखबा केन से मोर भंजा अकालु ताके नि देखु छ मु सकालु हमर मेहदी ने के पिलानी और हमर धान काटबा के इलानी सत कइलु रे बाबू टुकिल गोटे देवी बोलुथिली जे देखुनु मोर भंजा के से सोला सकालु नि दिसबार जी हमें नहीं जानू वा मोर टुकिल के भिया आबा तो भिया आबा नेले तार रकत के पी देबी कुकुड़ा फड़ फड़ला पड़ा फड़ फड़वा ए कुकुरू देख देख आवाज देख सुन लू होय हैं बोरा पर दिसते ए तुरंत रे भंजा बोरा मार चंद्रा गाड़ी के भेस पर सुते वो मारी फोन मासी के बोल की हो रे भीतर के सामला बेड़ा मरे सांप सभी खुला ए अरे ओए चलो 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 शिकार भीतर के समी जानला सुनो नु बहुत जोरे सोच करना जल्दी पेन पीछे चलो आज दिन ओटे बेकार गला और मामू धरन शिकार करी कर आंदा मोर भंजा बोली कि ना दिन खुशी होथिबा बात के तो बड़ा देखलु तो केनता नर्दु थिला बेटा गोटे तीर मारते भी पोली गला से बेटा आरो फाल के जिमा से ऊपर ऊपर डंगर चलो सेतिने बाघ शिकार करमा आ मामू के पिनबा बागछाली की हो रे सुन बाघरा आवाज पेन पीमू ताके मारमू चलो सुन उड़ा हां मुई से चंद्र कानी के भियाल केनता हता तो खबा आ मामू धुरंधर दवा केनता जी दवा ना हैं दवा आ मामू तो नी बोलथिला पर लागला हां बोलथला पेन पी जुड़ा से शिकार करमू बाघ मामू टुकिल चंद्रकाणी लेकी भी तो सच्चा प्रेम कहानी केनता बाबूड़ा तो खबा हैं की हो रे ए पेन ओए पेन पियो पेट पुनी पियो हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद चलो पेट किनती शिकार तो गोटे नहीं करवा पेट किनती कहे गोटे का देख किन देखले मोर चंद्र कानी किनी देती बोलछे ए जंगल आसी गला ए मजा करवा रे ठीक है ए मजा लगवा रे जंगल आसी गला पिक ने ए पिंडो ना रखना बे वो प्ले ए पिंडो गाड़ी ना रख ये टॉप जगह लेना उतरा ए इधर मस्त जगह रे ए चलो ना पी लो ये यार मजा हां पूरा हो केन चुएल कर दिस का चला सुनिया किस गाना तू जाड़ा सुबल मोबाइल नहीं करथा तू मोबाइल नहीं खिला जा पेन जा तू सब का मोबाइल तू छोड़ा जोल का जा बॉडी के देखो अछि इटा होती न्यूटी पारे के जे मां बजरंगबली की वाह ए आसरे गुटी और पंजार गुटी नहीं पारे छूटे खा कुकरार हाड़ खा तो के शक्ति है बा ए अरे लोग रख
पिंडू चलो चलो गन छाड़ दिलो ये गन आने होका माने हां काटी बचरे पिले हां धर पिंडू धर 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 बसा बसा खोली बोले जा बसा पिकनिक मजा लग रहा है पुरु के बीमार है पुरु पुनिया फॉर्म खोली बहुत संग के चिंता कर यार मुई रानी छे ना टेस्ट टेस्ट पूरा टेस्ट एक नंबर अरे घरे बसले देखबू का टमाटर टिके हो भड्डा टमाटर टिके এই গতি শুনে রাখেন প্লিজ কে গানা আয়ো রে আমু जुआर भंजा जुआर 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 तू केना जिथिलु तको मु सकाल उन्नी देखबार जे মামু শিকার সুগির কোটা পটে কিনি মিলি তুই মোর টুকিল के भिया हेबु केनता कोथो হঠাৎ চাঙুতলি মামু सोते के भिया সত্য না मोर टुकिल बनियाता है তোমার টুকিল চন্দ্রকাणी होई কোনটা भिया हेबु तो हां हां সত্য না পুরা काल के पांजी देखे जीबी यार भिया करबी तको मु আমার সেই রাজগুরু हां राजगुरु जानसु तो हां शिकार के डालू देखा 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 নি না মামু গোটে শিকার নি মিলি তুই খেয়ে দিতেবু কথা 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 হুর হুর কি কেঙ্গা তুফান মনে আসুছে পলা উচা আমার জঙ্গল নে শুনি পালো তো बंजा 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 বাঘ পরা লাগুছে মুখে কি সিংহ তার কনিয়া পরা লাগুছে चल तू जी देखू चल ধরা পড়বা तीर दुईटा निहाती धरबा पड़बा শুনো ए बंजा কেন মামু मोका मजा न कर नेले तोर ना रांडो हो जिबा रांडो বা মামুকে মজা না কর রে हां मोका मजा न कर ए बंजा सुन तो हे बाटे चल हे बाटे बंजा आनु মামু ও কেকাটা মনে দে মামু बंजा इरा क्या है नहीं नहीं नी मामू धला धला तो दिसुचे सोते कहे की बिटिबा मारो रे मारो थबो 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 कियो मामू उठे दिछो ओह नो मामू हाँ बंजा भल लागुचे घर के नु शिकार पर लागुची ओए मोटुकिल खेबा और तो ना खेबा चल क्या ला बंजा छानी देलु आवाज सुनलो केनता आगुर थ सुना पहले चल ए भंजा मोके बने किना धरी जगी थियो रे बुआ मामू
মুই মরি গেলে তোর না রান্ড হয়ে যাবা রান্ড ভুঞ্জা ভুঞ্জা তুমি কাই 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 আসিছিল কহ তো আমি জঙ্গলকে বুলিয়েছিল বুল্লি আসিছিল হয় কে করে আসছিল কহ তো আমি তো ভোজি করে আসছিল ভোজি করে আসছিল হয় হেটা মন সে কেটা আইনছ কহ এন্তা এন্তাটা এটা তো কুকুরা পায় এক মনে পড়েছি তুমি জীবজন্তুকে মারি দেছ নেই ভঞ্জা মোর অন্টাকে ধর তো রেলে চলাকে মারি দেবে এবে মোর অন্টাকে ধর মোর অন্টাকে ধর নেই আমি এটা ব্রয়লার কুকুরা আনছিল হ্যাঁ ভঞ্জা নেই নেই আমি কাকে নিয়ে জানো মোর টুকিল কানি আসছিল নেই আমি তোর আমার লাগছে শরীর পড়েছে চন্দ্র চন্দ্র গাড়ি খায় আমাকে হ্যাঁ ভঞ্জা নেই আমি জঙ্গল কে আসছু পিকনিক করবা লাগে আসছু আমি তোমার জঙ্গল কে মারি করে ভঞ্জা। লাগে নিয়ে আবারে ইমন কে বাঁধো তো নেই পোড়া মু নেই ছাড়ে দাও আমার মেয়ে পিলা আছে ছাড়ে হ্যাঁ দাও ভঞ্জা ছাড়ে দাও হই হই ছাড়ে দাও নে আমি জঙ্গল কে পরিবেশ নষ্ট নি করবার আমি খালি বুলি আইছু মনোরঞ্জন লাগি আসিছু আমি কোনসি তোমার ক্ষয়ক্ষতি নেই করু আমাকে ছাড়ে দিও আমার भी घर द्वार गोटे আছে মেজি পিলা গোটে আছে ছাড়ে দাও ছাড়ে দাও ছাড়ে দাও হ্যাঁ নেই আমি মদ চুপি যাও মদ মদ আমি নেই পিউ এটা অলগা লোক পিছন আমি খালি এছু খালি মোস খনে আনিছিল হতি ওটা ভুলি বালা নেলে দেল শাক কিনা ভাত শাক এটা তুমি তুমি নেই খাও এন্তটা আমি খাউছি ছাড়ে দিও। ধর তো বাঁধ বাঁধ পোড়া মু আছ ছাড়ে দিও হ্যাঁ ভঞ্জা আমাকে ছাড়ে দিও আমি ভোজি খাও রে এ, আমার ধর, খাওয়া ধর, নেই। ধর। হে তার মোষ বনে লাগবার রে নেই নেই শান্তা, না শান্তা। নেই ইতাকে ধর এই দে ইতাকে বি ধর ইতাকে দিল ধর এ ধর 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 ইতাকে ধর